જેને જગત મંડ્યો છે જો નર જે મૂર્ખ સમજે નહીં એ મારો હરી કરે છો માટે જ્યાં જાગે ત્યાં તું રામ જપ રામ પછી સુતાને રામ સંભાળ ઉઠત બેઠત આત્મા ઓ પછી ચાલતા ચિતા ઉઠત બેઠત આત્મા હે ચાલતા ચિતા માટે નારાયણ માં વિચારી અરે નારાયણ નારાયણ ના વિચારી જેના નિત પ્રતલી જેના જોલા દે મન સાજન સદગુરુજીની પૂર્ણ દયા વિના સદગુરુજીની પૂર્ણ દયા વિના સપને મળે નહીં સત્સંગ એ દયા થાય નાથની પછી ચડે ભક્તિ મારા પણ દયા છાઈ ગુરુદેવની તો ચડી જાય ભક્તિ એ મારા ગુરુજી જડી એ જડી છે અપરંપાર પણ ઉખેડી બાવાજી કોઈથી ઉખડે નહીં હો ભલે લાખોમાંથી લેલુઆ આ ઉખેડી એ કોઈથી ઉખડે નહીં હે લાખોમાંથી લેલુઆ પણ ગુરુ ગોવિંદ દોનો ખડે ए में किसको लगा पा ए बलिहारी गुरुदेवनी के मन गोविंद दियो बताय बलिहारी बलिहारी गुरुदेवनी હે ગોવિંદ દિયો બતાય ત્યારે સદગુરુ ભગવાનને યાદ કરી અને શરૂઆત કરવી છે ગણપતિ દાદાને યાદ કરીને પૃથ્વીના માલી એ જે તમે રે એ તારો તો એ
सर्वप्रथम नमस्कार करतावी सर्वप्रथम नमस्कार गणपति दादा ने करजो श्रीम नमः गणाधिपतये नमः नमस्कार लक्ष्मी नारायण भगवान ने करजम लक्ष्मी नारायण नमः नमस्कार पार्वती ने शिव जी ने करजम उमा महेश्वर नमः नमस्कार ब्रह्माणी ने करजम वाणी हिरण्यगर्भा नमः नमस्कार इंद्र ने इंद्राणी ने करजम सती पुरंदरा नमस्कार तमारा माता पिता ने करजो मातृ पितृ चरण कमले इष्ट देव ने नमस्कार करजम इष्ट देवता कुल देवी ने नमस्कार करजम कुल देवता हमने बता देव मंदिरों ने याद करी नमस्कार करजम ग्राम देवता बता देवी देवताओं ने याद करी नमस्कार करजम सर्वेभ्यो देवीभ्यो गुरुदेव ने नमस्कार करिए श्री सद्गुरु परमात्मा ने कर्मना प्रधान देवता नारायण ने नमस्कार करजम लक्ष्मी नारायण ने नमस्कार करजम एतत् कर्म प्रधान देवता श्री सद्गुरु सहित श्री भगवान नारायणाय नमः नमस्तु पुण्यं पुण्यां दीर्घमायु ब्रह्मन्तो ब्रह्मन्तो बालचन्द्रो गजाननः विवाहे च प्रवेशे निर्गमे संग्रामे संकटे सेवा विघ्नस्य न जायते वरदरं देवं तदेवरणं चतुर्भुजा प्रसन्नं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये विद्यार्थदित्यर्थं बोधितो या सुरासुरे सर्वविघ्नहरदस्मै गणाधिपतये नमः ओम सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोस्तुते सर्वकार्येषु नास्ति धाम मङ्गलः भगवान् मङ्गलाय नमो हरे योगेश्वर कृष्णो चित्रपार्थो धनुधरः
ब्रह्मेशानो जनार्दन विनायकं गुरुर्भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरः सरस्वती प्रणम्यादो सर्वकार्यार्थसिद्धये सर्वकार्यार्थसिद्धयस्ते जलमादाय तत्सङ्कल्पं कुर्यातः जमुनाग्निन्द्रजनाग्निदानं स्मरण करी जाजो विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमो नमः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया पर्वतमानस्य अद्यवः श्री ब्राह्मणोदिति प्रार्धे श्री सितवराह कल्पे सप्तमे वैवस्मतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे कलिप्रथम चरणे जम्बुद्वीपे भारतखण्डे भारतवर्षे आर्यावर्तान्तर्गत ब्रह्मावर्ते प्रदेशे पुण्य प्रदेशान्तर्गत सौराष्ट्र प्रदेशान्तर्गत षोडश प्रदेशे जूनागढ़ ग्राम मंडलांतर श्री उत्तरायणे सूर्य श्री हरि ओम वसंत ऋतु महामंगल्य प्रदमाशोत्तम उत्तम पवित्र श्री फाल्गुनी मासे शुभे कृष्ण शुक्ल पक्षे दशम्यायां चतुर्थो वार श्रेष्ठ श्री सूर्यवासरांतर्गते गण विशेषण विशिष्टायां शुभ पुण्य तिथो हो बधा पोतपोतानुं नाम स्मरण करी जाओ ब्राह्मण देवताओं बधा पोतानुं गोत्र बोली जाए તમે કુમનભાઈ બોલજો કાશ્યપ આત્મનો શ્રોતે પુરાણોક્ત વૈદોક્ત પુણ્યફલ પ્રાપ્તિ અર્થમ મમ સકુટુંબસ્ય સપરિવારસ્ય દીર્ઘાયુ આરોગ્ય ऐश्वर्य आदि अभिवृद्धि समस्त कामना सिद्धि अर्थम श्री सद्गुरुदेव कमलकांजी तस्य पुण्य तिथि निमित्तांग सद्गुरुदेव आशीर्वाद प्राप्ति अर्थम प्रसन्नता प्राप्ति अर्थम अद्य दिने गुरुदेव चरण पादुका पूजन पूर्वक लक्ष्मी नारायण प्रसन्नता प्राप्ति अर्थम विष्णु यागाख्य कर्म वयं करिष्यामहे तन्मे मनः देवतानां पूजन पूर्वकः श्री भगवान सांब सदाशिव पूजन पूर्वकः श्री लक्ष्मी नारायण देवतानां पूजनं सद्गुरु चरण पादुकानां पूजनः सद्गुरु प्रसन्नता प्राप्ति अर्थम तिथि निमित्तांग पूजन अर्चनं विष्णु यागाख्य कर्म वयं करिष्यामहे સદગુરુ ના શરણમાં મારે કાયમ રે દિવાળી વાલા બાવાજી ના રે શરણમાં મારે કાયમ રે એ દિવાળી કદીએ નવ ભાડી સંતો રે અંધારી સદગુરુ ના રે શરણમાં મારે કાયમ રે એ દિવાળી કદીએ નવ ભાડી સંતો રે અંધારી એ કદીએ નવ ભાડી સંતો
फटक रे फटकी मैं तो फोड़ा रे फटाका फटक फटक मैं फोड़ा रे ए फटाका भवक भड़ाके पाड़ा आनंद तेज पारी सदगुरु नारे शरण मारे कायम रे ए दीवानी कदी ए नव भाड़ी संतो रे न अंधारी ए कदी ए नव भाड़ी संतो रे रे ए माता माता पधारो केदार धन के लागोड़ा मन कर दारू धन के एज मन कर दारू धन की जामगरी सदगुरु जी नारे शरण मारे ए जी कायम रे ए दीवानी कदी ये नव भाड़ी संतो रे न अंधारी ए कदी ये भाड़ी संतो रे ए
ખૂબ રે ખોલ્યા ને ખૂબ આનંદ એવડાયા ખૂબ રે ખૂબ આનંદ એવડાયા નિજાનંદે પાયા વિશે અખંડ સદગુરુ ના રે શરણમાં મારે એ જી કાયમ રે એ દિવાળી કદીએ ન ભાડી સંતો રે અંધારી એ કદીએ ન ભાડી સંતો રે રે એ યથા चरण बिना मुझे कछु भावे झूठ माया सपन की मोहे लागी लगन गुरु शरण की गुरु शरण की गुरु शरण की मोहे लागी लगन गुरु चरण की गुरु शरण की गुरु चरण मोहे मोहे लागी लगन गुरु चरण की गुरु शरण की गुरु चरण की गुरु चरण गुरु चरण की अरे Mosta Avenjo हनुमान जी महाराज ने याद करिया उदकट मरकटाय नमो हरि मरकट मरकटाय नमो हरि मरकट मरकटाय नमो हरि मरकट मरकटाय नमो हरि चलो रे ओम महाबदा देवी देवताओं ने आहुति आपदाओ जो स्थान देवता प्योरेम इष्ट देवता प्योरेम हम कुल देवता प्योरेम हम ग्राम देवता प्योरेम सर्वेभ्यो देवीभ्यो रेम सर्वेभ्यो गुरुभ्यो रेम मातृ पितृ चरण कमलेभ्यो रेम लक्ष्मी नारायणाभ्याम रेम महेश्वराभ्याम रेम हम तुदि पुरंदराभ्याम रेम वाणी हिरण्यगर्भाभ्याम रेम राधा दामोदराभ्याम रेम शिवाभ्याम रेम श्री मुकुंद महादेवाय रेम